ओह् ते लिखे दा बी निं, किन्नी हारी गल्ल ऐ। भित्त बी स्हाब लाया होना, भगवान ने आखेआ होना, "जेह्ड़ा अन्न खाई लै, उस लब्भना कक्ख निं। ओह् जनेहा ऐ, जनेहा नेईं।" तो मेरा आखने दा भाव निर्जल, निर्जल कादसी, निर्जल मतलब जल भी स्पर्श नहीं करो, पर नहीं रौह्न होंदा, करे भी। मैं खुद नहीं रेही सकदा, मैं खुद राजा रानी आं। नहीं, गल्ल स्हेई। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ कि जो शास्त्र आखा दा, मैं ओह् गल्ल दस्सा दा। अग्गें जो असें करना, ओह् साढ़ी मर्जी। भगवान ने बंदे गी इन्ना गै स्वतंत्र बनाए दा कि मनुक्ख, कर्म तू कर, तुगी मैं रोकना नहीं। मेरे भांदे तू पाप करी जा, मेरे भांदे पुन्न करी जा, मेरे भांदे जो मर्जी करी जा, मैं तुगी मना गै नहीं करना। पर सज्जना, फल तुगी मी देना, ओह् तेरे हत्थ नहीं, ओह् मेरे हत्थ। फल मी देना ऐ, कर्म तू करना। भैड़े कर्म गै सानू दुख बनियै आई जंदे महाराज। स्याने लोक नहीं आखदे कि कुसा ने दुख दित्ता ऐ, स्याने लोक आखदे कोई भैड़ा कर्म होई गेदा मेरे कोल, ओह् मेरे अग्गें दुख बनी गेआ। तो इस करियै भगवान भीमसेन गी आखा दे, "बोल, तू केह्ड़ा रक्खना ऐ?" आखन लगा, "प्रभु, मते ते होंदे नहीं, पर एह्कड़ा रक्खी लै।" उन्हें 24 घंटे पानी नहीं रेहा ते दुखी गै होना। उसी 26 कादसियें दा फल लब्भेआ। जेह्ड़ा 12 घंटे नेईं पिए, उसी 24 कादसियें दा फल लभदा। ते जेह्ड़ा फल खाई लै, फलोहार खाई लै, पानी पी लै, उसी इक्को कादसी दा लभदा, जेह्ड़ी लग्गी दी होंदी। एह् भगवान, दिक्खो, भगवान औंदे न धरती पर, असें लोकें गी जाच दस्सनी, नेईं ते उसी ते आने दी लोड़ ही नहीं। ओह् ते बगैर शरीर दे सब कुछ करी ओड़दा। सिर्फ असेंगी साढ़ा सिस्टम बनाने लेई ओह् औंदा। सुखी कि'यां बनना? भगवान ने इक बारी पांडवें कोल जग कराया, जग। उस जग विच 12 करोड़ रिशी मुनि रुट्टी खांदे, 12 करोड़। ते बाकी लोकें दा स्हाब, किन्ना बड्डा जग होया। भाई, जिदी भगवान बांह् फड़ी लै, ओह्दे कोल बड़े बड़े बड्डे कम्म करवाई ओड़दे। दुनिया हैरान होई जंदी, यार, कि'यां करा दा ऐ? पर लोकें गी ओह्दे पिच्छे किरपा नहीं लब्भा दी होंदी। भगवान आखदा, जिदी मी बांह् फड़ी लै ना, ओह्दे कोल एड्डे एड्डे बड्डे कम्म करवाना मी कि दुनिया हैरान होई जंदी, कि'यां करा दा ऐ? जि'यां संत कबीर, ते संत कबीर ने कांसी च ढंडोरा फेरी ओड़ेआ कि आओ लोको, लेई जाओ 10-10 किलो राशन, 10-10 मीटर कपड़ा। सुट्टी गेआ कु'न? भगवान। ते भगवान सुट्टा दा ते कबीर बंडा दा दोनों दोनों हत्थें। जिन्नी बंदे दे अंदर लोऽ होवे, इन्ना बंदा बंडदा। जिन्ना बंदे दे अंदर न्हेरा होवे, इन्ना बंदा घोट। और जेह्ड़ा देई जा, ओह् लेई जा, जेह्ड़ा जोड़ी जा, ओह् छोड़ी जा। 12 करोड़ रिशी मुनि जिसलै रुट्टी खान आए, भगवान ने सारें दी सेवा लाई ओड़ी, फिर तुसें पानी पलैना, तुसें पत्तलां देनियां, तुसें गलास देने, तुसें दरियां बछानियां, तुसें एह् करना। ते भगवान ने आपूं केह् सेवा लेई? दिक्खो, भगवान आखन लगे, सारे लोकें दियां जूठियां पत्तलां में चुक्कू। महाराज जी, सारे लोकें दियां जूठियां पत्तलां में चुक्कू। भगवान कृष्ण आखन लगे। जिसलै इन्नी गल्ल भगवान ने आखी, ते सारे हैरान होई गे कि इक भगवान होई गे, इ'नें केह् लग्गा जूठियां पत्तलां चुक्कने दा कि परमात्मा? सारे आखदे, "महाराज, एह् की होई सकदा? एह् थोड़े सेवा तुसेंगी देनी असें, एह् असें करनी।" भगवान आखा दे, "नेईं।" महाराज, 12 करोड़ लोकें दियां जूठियां पत्तलां कृष्ण भगवान ने। एह् कर्म करियै भगवान ने असें लोकें गी शिक्षा दित्ती कि जे कोई बी बंदा बड्डा ओह् बनदा ऐ जेह्ड़ा अंदरा निक्का होग। जेह्ड़ा अंदरा निक्का होग, ओह् दिनों दिन बड्डा बनदा ऐ। सेवा बंदे गी महान बनांदी, सेवा बंदे गी दूर लेई जंदी। भगवान ने कर्म करियै दस्सेआ कि सेवादार कुत्थै नहीं पुज्जी जंदा। हनुमान कुत्थै नहीं पुज्जा, पैह्लें दस्सो। कोई समुंदर टप्पी सकदा? 100 योजन समुंदर। कोई था गै कोई नहीं, टपाया नहीं। कु'न टपाया? भगवान ने। कृपा ने भगवान जी ने टपाया। बानर ते करोड़ां न उत्थै, ओह्दे कोल बी बड्डे बड्डे जोर आह्ले न, पर हनुमान दा नांऽ की आया? हनुमान उप्पर भगवान दी कृपा, जेह्दे उप्पर कृपा होवे ना, ओह् पिच्छे नहीं हटदा। तो कबीर जिसलै बंडा दे न, ते लोक पुछदे न, "महाराज जी, तुस कुत्थूं बंडा दे?" कबीर बंडा दा, ना कुछ किया ना कर सका, ना करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह दे दास कबीर। जिन्नी बंदे दे अंदर लोभ, इन्ना ओह्दा कर्म महान। जियां साढ़े महंत होर न, इंदा भी कर्म मिगी बड़ा अच्छा लगदा, बहुत अच्छा। नहीं ते बड़े महंतें दे जन्ना में, पंजाब, हिमाचल, कुत्थै नहीं जंदा में। मेरा ते साल भर कम्म गै कुत्थै नहीं जाना, केह्ड़े डेरे नहीं जाना। पर में दिक्खेआ ते जेह्ड़ा भी कोई माड़ा जेहा महंत बनी जंदा ना, ओह् फिर अग्गें कथा च नहीं बौंह्दा। ओह् सोचदा भी कथा च बैठा, मेरी बेइज्जती नहीं होई। ओह् फिर गद्दी छोड़दा नहीं। नहीं, एह् शिक्षा देने आह्लियां गल्लां होंदियां। भगवान ने एह् चीज दस्सी कि सज्जना, दिक्खो, भगवान होई अर्जुन दा रथ चलान लगे। उसी है पता कि नहीं भगवान? एह् बड्डेपन दी निशानी है महाराज जी, इसी बड्डा बनना। बड्डापन एह् थोड़ी ऐ कि उप्पर बेहियै ते हार पुआए दे रेह् ते मत्थे टकांदे रेह्, एह् बड्डा कम्म नहीं ऐ। ओह् ते भगतें दी भावना ऐ। बड्डा ओह् ऐ जेह्ड़ा महाराज जी सेवा दा, और एह् महंत च इक क्वालिटी ऐ। मिगी खैर दो बारी गै मिले, पर में भी कोई हिंदुस्तान दा महंत छोड़ेआ नहीं जेह्दे कन्नै मेरा मेल नहीं होआ। बड्डे बड्डे समागमें च जन्ना में, प्रयाग जन्ना, बड्डे बड्डे समागमें च जन्ना, पर चंद लोक लभदे न मिगी, बिरले बिरले लोक। उं'दे च कोई गुण खिच्ची लैना। गुण लाओ तुस। कुसा बिच गुण खिच्ची लैओ। ओह् साढ़े इस महंत बिच मिगी लब्भा। हालांकि दूई बारी भी आया, मते बारी नहीं आया, तुस ते मते बारी औंदे ओ। पर आखदे चौलें दा दाना इक भी चैक करी ओड़ो ते पता लगदा कि चौल बड़े पूरे सिद्ध होई गे। चौल सिद्ध होई गे न, इक दाना भी दिक्खने पौंदा, सारे कोला टोई टोई दिक्खने पौंदा। इक दाना लाओ ते पता लग्गी जंदा चौल सिद्ध होई गे। इ'यां गै इंसान दे कर्म परा पता लगदा बंदा कुत्थै पुज्जे दा। थुआड़ा कर्म दस्सी ओड़ग तुस कुत्थै पुज्जे दे। ज्ञानी लोक जेह्ड़े होंदे, जिंदे अंदर लोऽ होंदी, ओह् अगले दे कर्म गी दिक्खियै पढ़ी ओड़दे बंदा कुत्थै पुज्जे दा ऐ। कर्म बंदे दी पहचान करांदा महाराज। पैह्ली गल्ल ते एह् कि जिस दिन इ'नें एह् दिन लेआ ना सत्संग लेई, मैं उस दिन गै स्हेई करी गेआ, इस बंदे पर गुरु किरपा ऐ, क्योंकि गुरु किरपा दे बगैर कर्म नहीं होंदे। पैह्ला सत्संग लेआ ते जन्माष्टमी लेआ, अज्ज लेआ ते एकादशी लेआ। मैं उस्सा दिन स्हेई करी गेआ कि एह्दे कोल गुरु किरपा ऐ। गुरु किरपा दे बगैर ऐसा कर्म होई नहीं सकदा। और गुरु किरपा बड़ी जरूरी है महाराज जी। गुरु किरपा दे बगैर बंदा जीरो है। जिनें गुरुएं दी इ'नें कोई सेवा कीती दी ऐ, जिनें देवतें दी सेवा कीती दी ऐ, उं'दी किरपा ऐ। उं'दी किरपा बंदे गी एह्दे कर्म करवांदी ऐ महाराज। एह् कोई बंदे दी बहादरी थोड़ी ऐ, में करां, गलत गल्ल ऐ। कबीर कोल निं होआ, में करां। एड्डा बड्डा संत जेह्ड़ा अजोनी प्रगट होए दा, जेह्ड़ा मां दे गर्भ च बी निं आया, इ'यां प्रगट होई गेआ ओपरा। ओह्दे मूंहां निं होआ कि में कीता। जेह्ड़ा आखदा मी कीता, ओह् ते नरका दा कीड़ा बना दा। उसी ते नरका ही खिच्चियै लेआ देना ओह्दे कर्म दियां। महापुरुष दे अंदरा कदें नहीं होग मैं कीता, ओह्दे अंदरा इक्को चीज होग, "जो किया सो राम किया, कह दे दास को।" परमात्मा, बस मेरी बांह फड़ियै ओह् कर्म करवाया, जेह्ड़े कर्म तेरे घरा गी जाने आह्ले रस्ते न। क्योंकि मी अन्ना दुनिया च, मिगी नहीं पता कि अच्छा कर्म केह्ड़ा ते भैड़ा केह्ड़ा, पर तुगी सारा पता ऐ। मेरा हत्थ फड़ियै, जि'यां तू अर्जुन दी लगाम फड़ लेई ही ते अर्जुन दा रथ बन्ने लाया हा, इ'यां मेरी बी लगाम फड़ लै ते मेरा बी रथ तूं गै बन्ने ला। छोड़ो डोर ओह्दी, फिर गल्ल बनदी। मैं काठगढ़ कथा करा दा हा। काठगढ़ हिमाचल च बड़ी बड्डी गद्दी ऐ, कोई निक्की गद्दी थोड़ी। काठगढ़ गद्दी में दिक्खेआ कि 12 घैंटे लैन लग्गी दियां रौंह्दियां, फिर दर्शन होंदे। 12-12 घैंटे भी लैनां लग्गी दियां रौंह्दियां। सावन मास च मेरी कथा होंदी म्हीना। ते मैं उस महंत गी आखेआ, महां, "महंता, तू कथा की नहीं करदा? कथा तू रखाई ओड़ी दी, आपूं तू अंदर काली बंदा रौंह्दा।" कालिदास महंत। महां, इक पासे तू कथा रक्खी ओड़ना, इक पासे तू सामने लभदा ही नहीं। आखन लगा, "महाराज, मैं गुरु आं। जे मी कथा च बेहियै लोकें आखना, गुरु दी कथा सुनदा ऐ।" मैं आखेआ, "इ'न्नै तुगी डोबना जिन्नै डोबना, इ'न्नै डोबना। तू कुछ भी नहीं बनना।" तू सधारण जेहा बनी जा, सिंपल जेहा बनी जा। जिन्ना बंदे दे अंदर सादगी होग, इन्ना रब दे लागे होग। भगवान गी सादगी अच्छी लगदी। जिसले भगवान दे घर अस कुछ बनियै आए, समझ ला अस बिल्कुल जीरो आं। हीरो ओह् बंदा ऐ जेह्ड़ा भगवान दे घर कुछ बी नहीं बनदा, जि'यां साढ़े महंत होर, कुछ बी नहीं, कुछ बी नहीं। सधारण जि'यां संगत ऐ, इ'यां बी नहीं। रब दे घर अस की चीजां, अस कक्ख नहीं, अस किस गिनती दे? साढ़ी कोई गिनती नहीं। खरे ओह्दी किरपा कुतै होई गेई, तो पिछला पुन्न अग्गें आई गेआ, उन्न बांह फड़ी ते इक रस्ते लाई ओड़ेआ। लक्ख लक्ख बारी तेरा धन्यवाद करचै कि जिन्न सानू चिक्कड़ा तों कड्ढियै ते इस रस्ते पाया, गंदगी चों बाहर कड्ढी ओड़ेआ। धन्यवाद नहीं करने जोड़ा भगवान? मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। और मैं एक चीज देखी है, साढ़े महात्मा दी श्रद्धा बड़ी, बहुत श्रद्धा, बस श्रद्धा गी दिखदा भगवान। भगवान ना कुसा दी मीरी दिखदा, ना कुसा दी जात दिखदा। भगवान जिसले कुसा दी दिखदा, श्रद्धा दिखदा, ओह् श्रद्धा पूरी इस महात्मा दे विच है। मिगी ओह् कि'यां लब्भी? बस श्रद्धा आपूं लभदी महाराज। मिगी दस्से भी कर्म बंदे दी पहचान करदा। श्रद्धा कन्नै थोड़ा जेहा कीते दा मता होई जंदा, ते बगैर श्रद्धा दे मता बी कीते दा जीरो होई जंदा। ओह् श्रद्धा इं'दे च पूरी ऐ, 100%। सिंपलपन, सादगी, कोई एह् नेईं कि मैं कुछ, जो कुछ अंदर बैठे जेह्ड़ा ओह्, मैं तुं'दा सेवादार। एह् भावना ऐ, मैं उं'दा सेवादार। उं'दी चीज दा, उं'दे हुक्म कन्नै कुसै गी प्रसाद देना, करनी कारण होना, मैं ते इक देने आह्ला। कबीर गी कुसै ने पुच्छेआ, "यार, तूं देआ दा?" उ'न्नै आखेआ, "कु'न आखा दा मिगी देआ दा? मी ते ओह्दा दित्ते दा सिर्फ इ'यां बरतावा।" उ'ऐ चीज कबीर गी महान बनाई, उ'ऐ चीज महान। जिस बंदे दे अंदर एह् चीज आई जाए कि अंदर बैठे दा देने आह्ला, मी सिर्फ ओह्दी दित्ती दी चीज बंडा दा। बंडने आह्ले दा केह् मुल्ल ऐ? मुल्ल ते ओह्दा जेह्ड़ा भाई देआ दा चीज। हून तुसें एह् प्रसाद पेदा, मी उट्ठियै बंडी ओड़ना ते मेरा ते कोई ओह् निं ऐ। जिदा प्रसाद बंडेआ, महिमा ओह्दी होनी। ओह् साढ़े इस महात्मा च गुण ऐ। बड़ी श्रद्धा ऐ, सिद्धा सादा बंदा, भोला भाला। ते मेरी बनदी बी सिद्धे सादे। पूरी श्रद्धा दा भरे दा बंदा, सिंपल। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा, मेरे यार हारा वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा, मुखड़ा यारा दिखा जा, ओ गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। जय हो। ताड़ी मिट्ठी मिट्ठी। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठे रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठे रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा, मुखड़ा यारा दिखा जा। में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आ जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आ जा। मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आ जा। गलियों में मेरी आ जा। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारी। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारी। जीऊं मैं किसके